रवा हो न तो के बोली रवा बगल के सर जाए जी कह दे जी नियन करनी करत है बगल कराई चाहे ठीक है कहता नहीं जब अपने घर के आदमी तो छोड़ी हमारे बहरारू जब हमारे हो कहते तो बगल वाला कैसे हमारे की इज्जत करी पूरा ठीक रहता नहीं कौन के जी कहीं चल का मार दे नकिए पा वही है मारे तो धरम का चर दे के मार दे काजनी कहां बूढ़ी गईली ई नहीं के बुझत के तनी साग सब्जी हरियर लान के रख दी हो पहुनवा गोइल बना ओ जीवा बोझा ढोवे अहन तो चटनी भात खइहन मार भात खइहन ये कदम हियो के निकल जाई ना त काजनी कहां चल गई नहीं कनिया केने बड़ हो कहां गई रहनी जी अरे कहां गोनी खेत पे तो गई रहनी आ कनी नु तो चलत तनी 10 गो गुरी करावल तो चल बोझा 10 गो गुरी घटत हुए बुढ़वा अंसातन कहत तनी के गुरियो करावे में डाण परत हुए कहिए सन घर में बैठल बैठल चलो तो करा दिहल जे बोझा बन्हा जाई तो वो ढुआ जाई पहुनो ई सब छोड़ी हटाई जाके साग सब्जी जल्दी हरियर लेके आई बना दही बताओ कि पहुनवा आइल बा ना बोझा पंजा ढोवता ना तो वो चटनी भात खइहन जी बल लागी तू हु त दम पगलाइए गइल बड़ू बताओ हित न त एक दिन का 30 दिन हित न तरे त कहां ले हरियर साग सब्जी एबे हगबान में थी कोबी के सुखावता वो करे बना द सुखावता के सब्जी आ रोटी बना दिया ठीक ना सुखौटा अभी बनाएम जी हैं जेठ बैसाख में अच्छा लगेला पगलाई लोग लाई लेकिन जेठ बैसाख में निक लागेला निका के सुखावता आई पानी गिरत रहे त पानी के बेरी बनल ना हतनी बचल त कथि हो जे कि ना भुकड़िया जे कि ना बोला ना चली वे बना दो जन बात अब एबरा कर देतानी उ खिसिया तड़न कहतन त तोनी के गुरी करे में तोनी के कोनो काम में अंग ने का करत सन घरे हितनी खाना बनाए में थक जातिया तारे के हमारे बोलत ला त लान के दे हम तबे नु हम एथि करम जी ओइ दिन कहनी तो कहत ना मम्मी जी 20 गो बउए गुड़ी 25 गो हो जाई 20 से 25 गो बढ़िया धानमा सु भइल जनलू एही से बोझवा गिरत मम्मी जी आ पहुनवा ढोवत वन की ना ठीक है से आज दादा पाहु ना रहती तो कटाइत हो यही से तो कन ज्यादा धी दमा धरन बालन अपन करतन धरतन का करबू लोग गांव घर कहते तो दमाद ले काम करते मोगी का करी दमाद बालन नइखन बैठल त कहते बालन द ना मम्मी जी हम कर देम ध देम त एमे का कहतड़ू का है ए जे बालन त करिहन धरिहन ना बताओ कि उ ना करेन त के करी खई ह नहीं जाई के अपन मने के बुझा हित ना त 2 दिन के 4 दिन के होकला ई ना त 10 दिन के हीरा रह ऐसे तो हम कह देनी त जी पाहुन जी चली थी करवा सुनी ना जोरिया हम काहे खातिर बाटे जाए आवत न बोझा लेके ना बस एथी कर देता नहीं हम इहो बतिया ठीक है कहतो उहे जाके बाट आ ओकर के कोई एथी कइल जन पुरवा के भे द आ भे के आ रख द आ वहन त पाहुन त गुरिया करा दे उ तू ऐठ दिहा उ धरा दिहन काहे उ ऐठियन तू धरा दिहा का है लात से धर के नइखन कर सक चाहे डंटा में बहार के नइखन कर सक उ ढेर देरी न लागी ओइसे करे में जना ठीक है बाटे आ सुन ना मम्मी जी मोटका लेवा या फीचे के बाटे इतना भारी बका में से उठत हली ही नहीं के त का पाहुन ले फिचवा ली ह का भइल बउए बावन त फिच ना देन मर तो चौगले उठ जाई अब हमारे थोड़े ना बूढ़ पुराने भनी हमारे थोड़े ना धीरे धीरे का करम ना के कालवे पर कचकार दे हम आ को हम पाउन जी के ले जाके छाता पर डाल दी अब फीच दी लाते ले उहे कान के बढ़े मरद के हाथ ले कपड़ा साफ होला अभी तू जानते नहीं को मरद जौन फीच देसन कर देसन जौन हम मनी के हाथ ले ना होई जन मेहरारू के हाथ ले होई देखलू इथिया बड़का कमारा बुढ़ऊ वाला फीचवइनी कितना सुंदर फीच दिहल न तब का आ कहां गली नीलू बुची आ का जाने केनो गंगा में घुमा दो कनी बना दे उकुल मत सोचा तब पाहुन बाड़ी तो हई बनी हौ बनी ना जौन मन तौन बना दे करत रह एक दिन के एक दिन हम तब जात नहीं तब न हो रोजे ने ये जगह जब रहत हली बड़न तो उनका लाज लिहाज हली ने अपना घरे दुआर जाते ने कंता कर धर आए आइल बड़ा खात ल त करी के दोसर कोई हैं जाता ने गुरही बाटे नीलू नीलू का हटे लेवा खाली हो अरे बाप रे क्या हटे बोलो लेवा खा के तनी आराम कली मिजाज जबर हमर तनी कुछ ठीक नहीं खेला जन लू का गुल मिजाज के कपरे साफा धइले बा आ कपरे ध ले बाबू तो एथी वाला ढेर चाप के सुतम तक पाना दुखाई घाम ओकरा त मिजाग जाला लेवा खाना लिया 5 बजे ले 4 बजे ले सुतले रहतानी लेवा खाना में खाई तनी हम तनी 2 घंटा लेट लेतनी लेटे के भी मत बटुए देखले ना निकल बा संझिए के बाबूजी भैया बोझा बांध के खेते में छोइले बावन जा कोहे के ना तनी ला के गाज देते तो कोनो बेकार काम रहे गाज के तर जाके खाली भर दिन जे आवत से हमरा के काम है आवत रहता के पाउन हई काम कर दो पाउन हई काम कर दो कौन पहाड़ ढा तटो कौन पहाड़ ढा के रख देता नहीं तार अपना से दिमाग नहीं खे अरे भाई तो खाई त करबो कल जाला हर भाई अब गोलन जा कामे प
अब तू घरे बाड़ तनी ला के गाछ देता रख देता तो कौन बेकार काम बा। अनाजवा घरा में रख रही तब वो खाऊ में तोहरो निक लगे हमरो निक तो ई लगे। बताओ कि हमरा के घर में केहू पाहुन मानता, केहू आवता ते पाहुन हई कद हो, ए पाहुन हई कद हो, ए पाहुन तनी खेत में चल जाओ। हां बतिया तारा पता नहीं है अपने आदमी के काम आवेला कहेला जन्नी तार आवे जो कह हम घरवा के पाहुन हई आए, हम बोझा ढोए वाला हम हई लेके। पाउन बोझा लेकिन पाउन बोझा ना ढोवेला सब लेकिन काम तब ना हमरा करेला। के आदमी हरा देता। पाउन खई हन लेकिन बोझा आ काम पतौरी ना करिया तो ना। ठीक बा हम करत तनी माना कोई नहीं है। आए हाँ। ए पाहुन तनी झाड़ू मार दो, ए पाहुन तनी सब्जी लिया दो। तो कौन बेकार बाटे 6 बजे आदमी ना लियो त के लेके आवेला। तू ही बताओ कि हम कुल काम हम ही करी। त का उन करत ते चल जा लेना तो हमारा जे दिक्कत होता है। ये सब रहल बटुए जाको जे नीमक रोटी रोज खात रही है जे चल जाई जे निक बटुए जगह खाली बांधल बा बोझवा ला के फेंके के बगाला पर तो सब तरह से नहीं खेओ खत। ओ जे दूसरा के झाड़ू पोछा मारा जे अगना में मारे के बता रुआ बुखार लागत तुए। तो खाना खा बिना खइले खटत रही अभी तो अरे कब बज ले लो पता है घड़ियों नहीं। खाली कौन के आदमी कहता कि नत खाई खाली माना कोई नियम खाए के देखी कोनो काम धंधा क के ओकरा बाद खाई पी आराम से रही बेमत फुर्सत बानी त सूती। तो हनी लोग के हिसाब से तो कब हम फुर्सत में ना हम आराम करम। काहे तरह का पहाड़ में ईटा के नीचे जात देले बा तो उहे जाना हमरा के जात देले बा। अभी एगो काम हो रात नहीं खेतले दूसर का काम आदमी लेके पहुंच जाते। ए पाहुन हई कह दियो ऐसे के काम करवावेला। इंसान के आदमी के बिजी रहे के चाहे काम में जताए रहे के चाहे कहीं बतियावे के मौका ना मिलो कोई कुछ सुने के मौका ना मिलो तो भागशाली बानी के ससुरारी में हाथना काम तरह करे के मिलता। तनी मनी भागशाली बनी आतना ना काम से आदमी जाता तरन के बुझाते हम आही बोल दे हम आही कामे करत जय भौजी से मांग ली अभी काले 51 को बोझा अकेले फेंकले बनी हाथना लमहर बाजार। ओई देखा हमारे बाबूजी एक दिन में 500 1000 बोझा फेंक देता गला पर है 51 को परे फेंक देला। तो लेवा खाना में खा के तब जाई जब भौजी ले मांग लो हम ना करम। अरे तो तू हमार मेहरारू हो तू कहत भौजी से जाके मांग लो। तो हम का करी हम कहनी के बोझा फेंक के खाए के त हमरा बियाह में त जाके भौजी के मांग के खात रही बुझाता कि एगो काम करे में एथी हो जाता तुए। आय दादा बतावा ना ई तो माने दूसरा के हमके कहे सास सरहज के कहे जाऊ ई तो मेहरारू है हमारा के भांजती है। तो बुझाते नहीं कि हमें जब हमार केनो ये कदर नहीं के रह के होई के हमार तो बुझाते नहीं के लेकिन जैसे जातो नहीं के तो निको बुझात हमारा मरद के बुझात नहीं के मैं देश दुनिया कटनी बिनिया करती है सब कोई के दमा गइल है का हो सब कोई के दमा गइल लेकिन हमारा घरे एक दिन जाता नहीं खेत पर 4 दिन भागता नहीं काम पर हैं ना कहता नहीं कि हाँ काट के पीट के दा के घर में रख ली तब जाई। आजकल तो थ्रेसर चल देले बा गहूं लेखा खर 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 दमा जाता धान लिया के घर में गांच द अपन जवले मन के तले में सावत रही लेकिन का काबू मरद के हो जाता है 3-4 गो हमू रहती 3-4 तो जाती नहीं का हो पाउन कहाँ जाता रह हां कहाँ में जात रहनी कनी कि तनी बोझा तनी ढोए कर रहला जी 2-4 गो रहला खेतों में कोने के जाके फेंक दी। लेकिन तू पाउने घरी तनी दुबारा आ गइल बड़ा ससुरारी में आके कटिया बिनिया मैं करे के बात का होई का करब चेहरा के लाइट पाउन तार भाग गइल तो बा का करम अब कामे इतना ना हो जाता नो कब नाहियो को सपरत नहीं के भेजा हम बानी तो जानते बने हमरे नु करे के पड़ी। हाँ हाँ तारा लेखा पाहुन बा त कह देता दोसर पाहुन तले छोड़ के भाग जाई त रहित लेकिन तू पाहुन सोचता रह के चल करते बाई त कम से कम खाए के मिलते बा साली सरहज कहते बाड़ी हंसी मजाक करते बाई अब का चाही ना नहीं सब बात नहीं खे यहाँ सब बानी जा तो आखिर कर धर तो हमरे नु मिली केकरा मिली आए अपने नु खाती आदमी करेला बटले बा आहो आहो पाहुन हैं? तो कहने कि तार माई या तार बाबू चाहे भाई कोई नहीं खे तो तार माई तार बाबू भाई वही नहीं खन जा भौजा जाई सब केहू बा तो कोई बोलेला ना ससुरारी में रहला से काहे के बोली ससुरारी हो अपन बानी जे का दिक्कत जो करे धरे वाला आदमी चाहे नो। हाँ हाँ बट अब ए जुगवा का कर धरे के दू दू एगो ससुर बाड़न एगो तार सार बाड़न करे धरे वाला अब मार देश दुनिया अपन जकरा घरे नइखे तो बनिहार से अपन करा लेता पैसा बा तो सब कुछ बा आ चला पाहुन कोनो बात ना रहो तो बनिहारे लेखा बानी का हो गइल मने खाता रह तो ऊ कहाँ जाता माने हम बनिहारे जे कहीं ससुर त कहेली मजा लेतनी जन्नी ए पाहुन तार सास कहेली कि हमार दामाद आ बनिहार दोनों एक के बाड़न। हाँ तो मैंने रोले तनी ज्यादा मजा लेतनी ना एक चीज में अब ताहले का कोई मजा ली हो लेवल आदमी वो पाहुन ले जे आवत साल भर पर 2 साल पर एक बार
तू तब घर लेखा हो गइल बड़ा पाहुन। ई त बात ठीके कहत हाँ घर लेखा हो गइल बड़ा। घर लेखा त होइए हाँ ना ताज रौरे बगल के होके हो कह के हमरा के बतियती ए पाहुन तारा के जी कहेला टोला पर उहे न कहता नहीं आज घर सब लेखा तारो ना रहती। कहेला तार मौगी ता हो कहेली लीलू बुच्ची। हां तो उहे न अब घर लेखा तो होइए न गइल बनी घर के मुर्गी अपन दाल में पिसातिया उहे हाल बा। हाँ तारा लेखा बाकी लोग रहत दोसर पाहुन रही तबले भाग जाइत की दोसर पाउन के हो कहे के अख्तियार रहलाई जा केहू के तो दोसर पाहुन आके ससुरारी में थोड़ी बनिहारी करी तो एगो रात की चलन न ससुर बा न साला वाला कोई बात अपना के बेचारा करावत धरवत अछैत सब बटले बा तू आके मारे जो बनिहार बनल बड़ा तो तारा के का कोई कहो ने ठीके कहता अपन हो पाहुन कने की घरवा के तार हो गइल बा घरे अभी कहां कोई नहीं है कम चाहे एजे के कामन चीज के पिटिया उटिया हो गइल ना अभी तो बोझा गान जतनी कने की हो पाहुन कने 150 रुपया ले लेता तनी 150 गांज बाटे पथी बोझा लिया के गांज देता अंगनावा में हमारा महाराज हमें जा हम लोग के पैसा पे बनिहारी करे खातिर बनी के हम अपन ये काम धंधा करत अब ससुरारी में करते बड़ा त 2-4 पैसा कमाइयो ले बता का दिक्कत बा ठीके कहता असन बतियावा तर बाकी सरहज भगवान देश लेकिन रौरा सब नियन केहू के नन देश जाना तनी एक सरुआ बानी त से हथवा कर गए त टेकनस के डर बानू गोबर पानी नइखी पाथत आ तनी पाथ देत तो बढ़िया रहित ठीके कहता बाप रे बुझात खूब रौरो मजा लेबे नी सुना हो पाहुन ए पाहुन सुना हो ए पाहुन ओही रे दादा हमू लगाता ढेर बोल देनी का गोबारा पाते के नमवे सुनते चल न भाग वजू से आ का करे के बाटे आदमी एक दिन के न हित ना त निक लागेला हो कि 30 दिन के हित ना ता ए जो बालन ससुरा हा भसुरा हा मो आदमी बोला ताटे डोला ताटे तनका कुछ बुझाते न कि मैं न मेहरारू इज्जत करतिया न सरहज इज्जत करतिया न सास इज्जत करतिया त बहरी के का आदमी इज्जत करी काले कालर ध लेला सलैका कि ससुरा ऐसन बा ओइसन बाटे अब हम कह देनी त भागल चलना अरे माई कोई मिले त बोझवा सही में गाजवा देती दुआरा वाली अरे हे तना छोपले बा एको करैली नहीं के फरल एक बार त टूटबे कहले एको कुधुरु फरल बटू एगो भाती ले लेबा कहां भाई जी कहतनी नु के दवाई काहे नु दवाई देते देखत रू मैं पिलुआ किरोना काट देत रस जब घरे में आदमी किरौना हो गइल त कटियन सा नाही का बोल साग सब्जी के ई बताई कि दिन भर में 4 हाली खात हो त थरीवा त धो नहीं खा सकत पहुन मत हारे अरे ओ मतिया सब अपने परेशान बनी हो ओकरा अपन से दिमाग एक खातनी के धो देही आ एकदम ये दादा दादा कहतली हम केना खाता तो धोबा मांज फिच काहे आदमी इतना उबारू हो उनका के घर में बैठल बड़न जा भौजी आप करे से धरक नहीं तू थे ही बतावा हमें एक बार में सारा बात कह देले बानी कि सब काम धंधा करे के बटुए आराम से रहे के बटुए तो उनकरा काम कहे कि थरिया मांजा हई कर लइका बन उनकरा अपने दिमाग नहीं खे काम कम और खाना ज्यादा खातर ना आ कह दी तनी कमे खाए खाती ढेर मोटा जिहन त कुछ उठ बैठ ना होकल जाई लोग के जवान कहे के बा जा कहे के बा जैसे कहे के बा बोला दे डाटा जा हमरो से कोनो मतलब नहीं खे जान जा देखी बुची रवा त जानता ही बनी रवा त हाँ। जानता ही बनी हमरा बारे में ये खाली बोल देम ना त लगन के आए आ लगन भागी कोनो बात में हाँ। खाली एके बात कि चल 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 ओ जे जाके अपन जिंदगिया के नरक बनाई तू ही बतावा तनी हां हजार बार उनका कह तनी के तनी नीक से कोनो काम धंधा करो आ नीक से रह तो बुझाते नहीं खे ओनिया से आइलन आ तुरंत ये खेत पटा के आ तुरंत खाना खा के आ थोड़ी धक्का ठेल देला हमन धोके ना जा सकत रहला हमन रख द थरिया उसे रख द रखल त कल पे खा के तू लोग थरिया भूजा रख लागल जा बा खा के तू लोग थरिया हाँ। रख दे देखो तनी कैसे ने खन मान जात अहन त अपना मन जी अहन त कह दिया जाके खा के रख के गोल बार त के मान जे नौकर लागल बटुए कादिन कोने त गइला हमन गांव घूमे खातिर होय त आ बर्तन ना मान सकत रहला हमन गांव घूमे गने कनी हाँ। बोझा फेंक दी ह त गइला हवन ओनी कोई अच्छा ठीक नहीं बा? के बोझा फेंका तब नुंगा काम बतावा तनी तब देखा दू टाइम खाना बंद करावा तनी के ना कम कि खाए पिए कने के काम ना करबा त खाना कहां से आई बतावा हो बुढ़ाऊ से अकेले नइखे बनत जब ए जीवा खा तरन त करिहन धरियन नहीं नहीं हैं? धरियन ना देखि अबरी बेरे ना धान दवाई हाबा डबा से नहीं हाथ से पीटे के बाटे कह दिया अपन पौना कह द के एती कह पीटे दा खातिर के पाउन पिटवा दीही हम कहम त भई तनी बाहुर लागी मेहरारू नु बानी लेकिन तू लोग के तम पूरा छूट देले बानी जवन मन बोले के बतावन बोला जे जवन करे देखी बुची जी आदमी न सेठ हुआ में नहीं खाने करवावा धरवावा तो ना खियावता ना पियावता ना दिन भर में 8 हाली तक खा तर लो। थरे ढका ठेल देता हम कब कहतनी के से तू हमें हाँ। करावा तो जाते कुछ करावा तरू जा नहीं खेबू त हमरो से दिक्कत नहीं के खियावा चाहे हाँ, जान खियावा ला के जी बैल रख में हरावा हर जोतवा चाहे कुछ करवावा हां देखी बुची जी रवा से हमार कहल उचित बा
ठीक ना, ये ना कह हम तो रहो के खराब लगी। देखा ना हमार पहुना के साथ ऐसे ऐसे करता ही जा ए मैया भौजी हम भौजाइया। के ना जानू अपन भाई भौजाई देना मोरत के का हो आ को कितना बार अगर में कमर रही हमार बतिये लेके चली त कहत कि ना जोन तू कहत तन करतनी हमरो बतिये कुलंगन करतन हमरो बतिये नहीं खन मानत बताव। मान जाए नहीं, ये खाली कान ऐठा बच्चा देखावा तुरंत ही मान जाई हन, मानियन काहे हां ना। तो तोहरे पे छोतनी हाँ। कान के चांद दिखावा तू ही। हां चांद ठीक दिखावा बाटे। अयन तो आव- छोड़ दिया छिपा लोटा मत मंजे रख देले जाकर बर्तन खलिया मलिया के। हाँ, काहे ना तनी जी। कैसे नहीं खन मांजा। हाँ, ये आदमी है बुझाता कि पेड़ में पैसा फरल हटे, जे गई तुर के ऐलान के बना के धर देता, नहीं तो खा के आघा जता। आव अब रे ना तरह से जूठा मंजवनी अपन देह पर के कपड़ा खिंचवनी तो हमरो नाम नाय फलानु। अब ऐसा आदमी होखेला हो धी दमाद बहु तो घर में घुस रही पाहुन केना बड़ा हो नहीं के का सुना ढेर नींद होता अपने में तनी के विचार बाकी ना तारा ई का? बताव हैं और गाला गंजले वाला बोझा वाला कुल भरा के कुल कैसे गंजले रह अंग नहीं खेला काम में खाली एक थरिया खा ला सुत जा उहे काम बुगे। ए मम्मी जी तो हम तो ठीके गंजले रहनी बोझा लइका फेंके चढ़ के ए मामे जी ठीके गंजले रहता तो गिर ही तो वो फ्री के मिल जाता खाए के तब दही मंगुराई नहीं भई रहत हुए ऐसे असई क्या बुढ़ऊ करते खेत में मार डांक डांक चिल्लातड़न खेत में गाड़ी गल बिया अब बोए खातिर बिया लेके जाए के बा आ घर में सुतल बने अपने मन के तरह बुझात ऐसे काहे बतियावत मारे सब त काम हम ही न करतनी। अच्छा हम माने के बुझाता हाथ गोड़ तुर के बैठल बनिया ना। अरे जा हो तारा बोलला के लाज निकला बुझाला कि जाके गोबर पर तनी कर दही। एक कुल बुझाता यो तो थरिया मिलत उन खाए के अवलल जाता उन घर में। अजी मम्मी जी आदमी ना के उहिया एथि नौकर नहीं खे बनिहार नहीं खे लागल। ए मारा त काहे तनी थोड़ी धका खेल देता नी। खिसिया के हाँ, बन अगर नहीं के करे के तू हो सब कहत नहीं हमनी के ए जले चल जाइब हमनी को मतलब नहीं के हमनी के कर ले जा। ई बताए धीव दामाद रउबा हनी दुआरी पर इतना घास लागल बाटे ओकरा छील नहीं की रवा सकत साफ सुथरा नहीं की कर सकत। अरे फुहर आदमी फुहरे नुनियन रही हो। अच्छा ठीक बा कह दे हम खिसियाई जानत जनी हम सब काम कर दे। खिसियात नहीं की जा रोला लू रहन पे कहत नहीं जा रोला अपना मन एको कामे नहीं के बुझात आ ना करे के बुझाला जवन कहम जा कर देब जा कर दिन धरी ना दिन धरे के बुगे जा तो जब तू उठाई के करे के आदमी ना कहेला ना पट मन हाँ। कर कोरिया के धर देवेलन। ठीक बताओ बा। तो ये हाथा काटा शरीर एक जगह आई रहा कोई संती हिरी नहीं रहो। आई पेट फेंके लागल देख तो पेट फेंके लागल। तुम्हारा हम ही न कुल काम कर दे हम कह दे हम काहे खिसिया तनी जा। ई बात के कहत हमरा खिस बता हो कौन माय काम कमा जब कमा कर देते तो कमा बाकी कैसे रही बताई सब कोई के गहूम बुआ गुल सब कोई के इति कला हमनी कभी गहूम में ना बोए अरे रोने चल से ना। रौरे बताए हम सुबेरे से खइले बानी नाश्तो कइले बानी। अरे बाप रे बाप तीन हाली पहुना हमारा नाश्तो हम कइले बानी लोग अभी कहते बुढ़ा हैं 3 हाली हमर नहीं खर खइले हैं। हम एक बार नाश्तो कइले बानी रो 3 हाली कहतनी। अजी तब कता ना बेर होतो तो नहीं खइले तो खा लेबे एगो कुछ रे मारे मारा का हो गेले कल बाप पहले रहन तौना के ना कहा जाए काम को के आवा तब खा लिए जा जा जल्दी जा जल्दी जा गटगटाइल बड़ा ये खत्म तन की बेशरम निहन करले बड़ इचको लाज शरम नहीं खे लागत तोरा मुंह हमार धी दामाद आदमी कहेलन हे जा आई के अपना से जी हम कह देनी हनीलो बुची के कि केहू लाज लिहाज एक दिन करो 10 दिन करो रोज हिया कोनो नौकर ना हो बनिहार ना हटे लागल खातर खेल के धर देता ना ऐसा ही मैं बर्तन रखल मंजवावे हाँ तो इनको थाहे लग जाए तो फ्री के खइले में कितना घाटा तो फायदा बोगे रुको जतन दुआरा पे देखे गोलन कि ना गोलन कोनो ठीक बा नहीं जाके फिर दलनियो में सुत जाई अब वो चिल्ला तो सुजेला तो थके कानो मंगाई थम ना अपने बनाइल उठिया ना सनसनाइल भगियन एक जगह से कैसे आदमी ठीक ना पूछा तो बोलो लोग के लाज नहीं खे हो। अरे लाज आदमी के एथी के डर लागे इंसान के ना लगेला कि बेहया के लगेला जी हैं जाता नहीं ठीक ना ठीक बाटे आ सुनी ना हाँ। ए खानवा लेके जाई के दे दी पहुनवा के ले जा बुढ़ाव के दे दी हम खाना लेके काहे के उहे बियाह ध कहे त आई के खाना लेके जाइए हम लेके जाता नहीं खेत पे अब अरे ना जी देवे खातिर कह दी पहुनवा की हो का हो ये कुल बियाह शादी में चढ़ल रहे तो कता नहीं महंगा रहे हां अब एक डिजाइन का तो पुरान हो गइल अब ना कोई पहनी पुरान हो गइल मन तो करता सोना ढेर बढ़ल बाटे एकरा के थी क दिका बेच के नया डिजाइन के ले ले है मंगलसूत्र चढ़ावा में हमारा भौजी गिर गइल वही दिन हाँ कहलो भौजी के है दादा अरे हम ही हो कहा कर तनी गहना मुझे- गुड़िया कुल देखत रहनी हां आ हां गहना गुड़िया देखत रहनी देख चढ़ौआ के फिर बनवाइलू ह
सोना चानी नहीं उतना कोई के दिखावे के चाहिए। बुझाता लेकिन कि हम लीना डाका देखनी। मारतानी ना। हां डाका डालतानी। देखिए बियाह में चढ़ रहा है जन गलतिया ना। अच्छा हां चल रे का हो मोय पुराने जमाना के हो बियाहवा में के मोय का हटे लागत तू अब ऐसन लइकिन के जाई तो लइकिन इहा स ओइनी बियाह वही करे में के टूट के गिर गइल कानी काने तब से डलबे ना। हमार देखो बाप हो बाप गजब निठा है चढ़ल बा बाटे। गिट्टी लेखा बा। हारो कि ताही ढेर वजन बा। हारो एकरा से चकरे बा एकरा से चकरे बा निमने बा एकरा से तनी ढेर नु बाउर लागत टुए ई नहीं बाउर लागता बदले के बाजी हुए तो सोचा तनी बदल दी का। बदल दो बेच दो हम ये ले लेतानी बेच दे तो अच्छा बुझाता कि गिल्टी उल्टी ह अरे सोने में का भाव ली ह दिया ने दिया ला ना रहे दी इतना मीठा नानू मिली का बेचम ना बनैले बाड़ू बनैले बानी गिरा मछ के सब्जी बनैले बानी जी बुची जी। हे भौजी देख एगो तू कतना चरफ खराब बारे एगो हमर नतिया मरद कैसन बा जान जा बर्तन धोए में 8 बजा देलन खाना बनते 10 बजे तार पहुना ना मारा दा हमार हां ऊ है जान जा बर्तन धोए में झाड़ू पोछा करे में जान जाए 8 बजे तवन 10 बजे ले खाना पीना बनत टुए मने अब उहे करत ना पाहुन भौजी घर में बावन त करी ह ना बटले बाटे हम त उहा के कहनी हम त बड़ी लजवाइनी बड़ी लजवाइनी कहनी क्या हो पाहुन त कतनी भाभी रौरा त बगल के नि रौरे रे तरे कर खूबी नि हो त कर ले तब ओकरा लाज नइखे नतिया के जान जा खा के छिपा आ टेल देत ए लीलू बुची लेकिन राउआ जैसन स्वाभिमानी खनी सन राउर मरद नहीं खन मरद राउर साफ यही से भौजी हम ओकरा दिन से ना बोली ना जा जो ना गति जा के बा ना गति जा हमरा से मतलब नहीं के हमारा यहाँ अपन पेट भरत ना नीक से अपन यार में पड़ल बनी ना त ठीक करी ना तोरा मौत के कदर नहीं के तू चल कनी ई दिन तक कबो नहीं हम ना जे में जी कर धर खा पिए ओले हमरा कोनो दिक्कत नहीं के हां बाप लेकिन राउर मरद बुची जी चूड़िया पहन के घूमिया ना तब ठीके बटुए का है कि ससुरारी में आके कोइला बनिहारी इज्जत बा हम त कहनी तारा मरद के पाहुन त कहतन हां त कहनी कि 100-150 रुपया ले 100 गो बोझा गांज लगावे के बा लगा दी कहतन ए मारा ससुरारी में आइल बानी हम इहे देख त तू बतिया हमारा से काहे न कहलू ए भौजी रौरा के देतनी 100-150 रुपया आ गांज लगावा दी 100 बोझा ले बा देखो भौजी 100 गो 500 रुपया दा अभी ढोवा देतनी 500 रुपया बताओ 1 रुपया का जमाना बा आ कोनो बीजा एगो बोझा का 10 रुपया मांगा तो 15 रुपया मांगता खेता वो तो दूर बटुए हम देखत नहीं खी अच्छा चली भैया तन त बतिया ले हां कहिया हमरा के काहे न फेंक दिहन हो कहनी नु के हमर गोतिनिया के देवाल जोड़ाता होनिया घर बनता आ खोजता इजा लेबर लगा त अपन पाहुना के त ये भौजी ई सब मेन बतिया तू हमरा से कहबे ना करबू आय कहबो तब 2 रुपया कमाई त कौन खराब नतिया खाली घर में खा पड़ रहत टुए लेकिन तार पाहुना चिकन आइल बा खा तटुए ना खाए के में तो चिकन आई ना चोर मोर पूछनी हम कि सास आ गोतिनी आ ननद आ चाहे तहार भाई भौजाई नहीं के काहे पाहुन जी के जाए के हिठा गलले बड़ी पिलर गरम का त ना सब कोई बाटे गईनी कहां कि जान बजर बेहाया बा तहार मरद चाहता केहू कहा ना कि लती के लत ना जला हमरा से कोनो दिक्कत नहीं कैसन बा बस हम अपन भौजी जानी ने जानलू ना हां ठीक है कोनो काम धाना हमरा से कहनी के बचिया ही करवाए के बाटा हम न भेजम ओकरा के हम लोग कर बन जानते कैसे हुआ या कैसे का करी तब ऊ बोझा वाला बतिया छु तो टालियो ले आ जाई गोबर ढेर पल बा देखे तन से अंगुरिया कटर टेकनस के डरे नहीं खिछु टेटानस दे टेटानस ऊ है टेटमेट केतना 500 रुपया दे 2 गोड़ौल भर के बटुए गोबर हमार गला लागल बा तनी पथवा द तू मरले अच्छा का भौजी देबू तब नु 500 रुपया में 2 गठौर के गोबर पथाई चलो 700 ले 1000 रुपया दे दम पथवा दे 700 दे मान लक बे पानी ढोए के बा सनाऊ के बा लोइयाऊ के बा पथौ के बा सब पानी नहीं खेदोगे पानी त मोटर लगा देम पाइप लगा देम हो जाई बानू आ धर के स्विच बंद करियन चालू करियन बानू ना ऊ कुल हम घर में ले क देम हां त जा दे तब 1000 रुपया दे दी ह बस 700 ठीक जा 900 दे दिया हम करवा देतानी अब तन घरे में भी ससुरारे में बारन हो ये चापत रम त वो तनु ना करी हम ते भौजी 8 बेर 7 बार मार हइये ये ले खाता टुए बासियो कुर्सी घर में नहीं बचत कुकुरो हमरे दुआर से फिर जाता टुए बड़का कुकुर तो खुद बैठल बड़न हइबे कला कुकुर जान जा करम भाठा के हमरे कुकुर से बियाह हो गई जान जा भौजी हां जाय दी का कहिया बतिया के भेजता ठीक बाटे ठीक कब भेज दही हां कब भेज दही जबे मौका लागता तबे एडवांस देबू अरे भैया नहीं खन तो 150 ध देती हाथवा पर नहीं खन हां नहीं खन देख ली हां आगा हो पीछे दिया बोलो ना त फिच फाच दी हां ना
हाँ तब बतियाए के पड़ी ओकरे बारे में बतिया लिए पहले गोबर वाला बतिया बतिया लेम हम बड़ी अक्सर आदमी दिक्कत हो गइल बा हाथ कटाला से तनी से कपड़ा तब खींच फाच दिहन बाप रे तब निमने काम क दी पहुना तब त काम लायक बा आदमी हो दादा और मौगियो करियावते बिया कि नतिया कुकुर ह कुकुर आ जब दुनिया देश गरियावत ता हमारा गरियावला में का बटुए चलो 150 देम पथा जाई गोबर तो से काए थे चलो हो गहनवा रख दी दादा घरवा में नीलू नीलू हाँ का करतल हो अरे जे बानी हैला त कोबेले रस के इंतजार करतनी पहले बाहर द तनी बाहर दो लौकत में के मैं पखर पुअर गिरल बटुए अभी सब कहे वाला बात झट में लगल पट में झाड़ लगा सट सट मैं मार दे के बटुए बाहर दे के बटुए तनी पानी छीर के तू पहले हमरा के कोई बात बतावो माने घर भर के आदमी त हमरा के कदर करते सुना नहीं तहार बात हम बाद में सुना सहारा लोग के चलते हमरा के सुना बहरी पहले हमार बतिया अपने बात बोले के बटुए एगो अथी कहनी ह काम खोजले बानी हो भौजी बाड़ी नु हिमंसुआ के माई हां तनी उनकर गोबर पाथे के बटुए दूगो गड़ौर बटुए कहली 900 रुपया दे दे जाके तनी पात दता माने हम गोबर है जे ससुराली में पाथी नु तारी इज्जत बढ़ जाई होय देखत इज्जत मतलब खाइत के देत टुए दूगो कवर कोई दी रह ढेर इज्जत पटुए त हां पैसा बा त सब बा कतना निक के काम खोजले बानी आ बुझा तक बकर बकर कइले बाड़ा अता माने पैसा हम ससुराली में माने अपन पैसा बउआजी बाड़ी ना उनको देवाल जोड़ाता ओहू में बतियले बानी 200-250 रुपया दिहन जाए एक दिन के सुखा सुखी त अपन का बाटे बनाई ह खियाई ह खाई ह टिफिन लेके जाई ह आ दिन में काम करे फिर सांझी के घर सुबह शाम के ना घर में काम बटुए दिन में अपन ने करी ह एमे कौन बेकार बात बा घरे के त काम करत त हमरा के सब के हुले ले कइले बहरियो के काम करम हम त हमारे तनियो मुनी बाहरी के काम नहीं खे मान लगे को नौकरिए बटुए हां नौकरिए बा के आजकल 2 रुपया देवे वाला बटुए तक तो सन काम लगावा तनी कि 2-4 रुपया का आदमी हो जीबो 2-4 रुपया कमा के देबो तोरा को सोचले बड़ा कि मौगी भी मौगी काट में कब 200-400 कमा के दी रखे के ए सब तो दिमाग ना चली माने मरद से हइसे केवल मेरा रूपतियावेली सन हम त एजा के मान लग हम हितना त तहार तम हितना त नानु हई और त मोर दे हो तोहरे भलाई में सोचतनी तोहरे खातिर न सोचतनी हैं कौन के कोई एथी खातिर कहतानी कहे कहे त दूसरों के कहती कि ना हिंका ला करवाला हुंका करे के तारा बारे में हम सोचतनी कहवावतनी समझाओ रे मैं समझाव इनका के हमार बतिया बाउर लागता बोलला के प्रभाव ने के पड़त कातना नीक ससुई हमर बोले कातना नीक काम हिमंसुआ कमाइले बतिया कने दूगो खाली गौरव छुआ के गोबर पाथे के बा 900 रुपया दिहन लेकिन इनका दिमागा में ना किलुआ रंग दले बा त कौन खराब कहतिया ठीक है न कहतिया 900 रुपया काट देवे हैं आगे दिन के नहीं कर सोचा घर में खाना पीना बाटुए सांझे सुबह करे के बा दिन में तो सुतले न रहता रा ते चले जैसे या नहीं खेरेगा हमरा चल कहां चल कहां चल तो हमारा घरे चल हम जतानी काहे ना लइके के नीमक रोटी खिया के दुबरावे खा हम नीमक रोटी खाई हम अपना घरे खुश बनी हमरे घी हम ना जाए हम अपना घरे खुश बानी हां जन है जब पेटी पे पेटी छटका के चला त ना मिली छटकावे के तो जाय दी हमारा जरूरत नहीं कि हमरा ऐसा धन दौलत ना चाहिए चल हम ना जाइम चल ना तो मारे लगा अभी तो सुनत नहीं हम कैसे मारे के कहतो हो कैसे मारे के कहतो तार मुंहे फाड़ दे बुझाई ना हमर बेटी के हमरा सामने मारे के कहबो देखी रवा सास हो गया अपना दामाद पे हाथ उठाओ तनी बहुत गलत हो जी बताए तनी हम काहे ना उठाई तू कैसे कह देलो तो चलबे के ना तुरमाई हमारा पे हाथ उठाओ तनी हमारी यही जाई जता कौन बेकार कर देलस हाथ बोला कानू हमरा धन दौलत ना खड़ा हो ना तो तारी में तारी के बुझाई अरे चल तक के बाद अरे जानत नहीं देखा तो झड़ू या अरे बाप रे बाप हमने माने तो ठीक करवाओ तलू ठीक करवाओ तलू तो चलबे के ना चलबे गेले ना जाई हमें घर में ना रहो हम इजे रहो आ जाए जले ताला के जरूरत नहीं है नहीं से ते माने एक दोसर बियाह रो करब नु का के तू दोसर बियाह कर ना तो हम कहम का है तू चिकटी बगा लेता रहो अरे मारो अभी अभी तुर दिन पड़का दिन दही ते चल जैसे हमारे यही के हमारे हमारा धन दौलत का चाहिए और खा के पहलवान भी चल गेले कम में खिया चुप रहो ता लोग कोई से सुनो तनी हम हो पाहुन का भल बता रहा रवा हो न तो के बोली रवा बगल के सरा जाए जी कह दे जी नियन करनी करत है बगल करे
रही चाहे ठीक है कहता नहीं जब अपने घर का आदमी तो छोड़ी हमारे मेहरारू जब हमारे हो कहते तो बगल वाला कैसे हमारे के इज्जत करी पूरा ठीक लगता नहीं के जी कहीं चल का मार दे नकिए पा वही है मारे तो धरम का ना चल दे के मार दे ये दादा कबार ये तो दे जाय दी चाची जी जाय दी दमा देखो तो नीनू दबात पे के हाथ उठावेला ना ना ई गो से कोई तो ना उठाओ ले हमारा से धन दौलत हमारा से इज्जत ना चाहिए ते चलबे जल के ना चलबे ना ना नमक खइले बड़ा हो पाहुने चुके त चुकाव ना हम चुकाते नहीं हम हाथा दिन से कुल हम कपड़ा ले ले आगे ना घर दुआर बाहर भीतर कुल हम करता नहीं आ टाइम से खाना नहीं खाई तो हम नाश्ता नहीं की कोइले ई ऐसा मेहरारू के कर होई जब पर मरद के बिद देने से ना बोली का तू रहत रे चुप रह चल खइला पहुंचला कहत रहा कि खइले ही नहीं खी तू ही को चतड़ू दाल भात सब्जी हमरा के नहीं ना को चले को धरले बड़ा हां चल पाहुन ससुरारी में रहे वाला दी दामाद के ना इज्जत होला चल हमरा घरे को रवा ठीक कहता नहीं चलबे जल के ना चलबे जा खाने में घरे गोबर पास ते ना चलबे तो ते हमर मरल मुंह देखबे आज के बाद जे आइम ना जान ले तो चलो नहीं भाई हम ना ना बोल तो चलबे कि ना चलबे चलो ते हमर मरल मुंह देखबे ना आ जी तू अपना लड़की के लेके जा रही हो अगर दोसर बियाह करी हो चुप रहो माई ढेर तू करत रहे तू बताओ तो हिम्मत बाटे भैया के ऊपर ऐसे हाथ उठावे के डर लगले कि भैया कुछ कर करा ले अपना लड़का पर हाथ उठावले बानी हमर कान धो के मारतनी ये ऐसन भावन की तोर इज्जत करता दोसर दमाद तो तोरे ऊपर हाथ उठा दे अरे बाप हो बाप चियो बिटिया का देखा ना तू खइलवा ये भौजी तू चुप रह तू लोग को चढ़ला पता ना हम का सोच ले रही है का हम यहाँ के बोलत रहे दोसर मर्द रही हमरा नियर में उनका काट के कोई फेंक दे रहे लेकिन यहाँ के बानी के बर्दाश्त करके हमरा के अच्छा से रखले बानी तारे के कौन सुख सुविधा नहीं खी देले बता ए जी रौरा जैसे काम वैसे हम रहे के तैयार बनी हमरा के लिए आके चल हम अपने घर में नून रोटी खिलाई हम खुश बनी में चले जी ए जले चले हम जा चुप रही रहुआ हम जाता नीनू ये ना चुप रही जाए तो जा चलो आओ बैग लेके आओ बैग लेके आओ बैग लेके आओ जा बैग लेके आओ हम तो घर का नहीं बगल से भगा देती कुकुर लेखा ए ना बाबा तू काहे ना आज रे कौन मोती काहे ना वाला लड़की पे आजकल ई बना के कुकुर के अपना दुआरी पे हाथ ना नून आज के बाद अब लड़की के तरफ मुंह देखे के नसीब ना हो चुप रहो ए भागा जा आज के बाद जरूर अपना लड़की के मुंह देखे के नसीब ना हो जन्नी नसीब ना मुंह देखे अरे कौन से चलो मोती मार के हमर लड़की के फुसला लेला तो जा लेके आज के बाद ना गोड़ मत लगाओ एकनी के गोड़ लागे जो नहीं सब चलो चलो सन के आई हो रामा ए रामा नीलुआ कैसे बदल गेले हो कौन बेटी का जान हाँ बेटिए हो के हमर बे कैसे बदल गेले ये दादा हम ना दामाद जानी के घर में रखम जा सांप पोस ली लेकिन घर में धी दामाद मत पोसी जा हाँ। हम त कहत रही लेकिन ना के गोर ना रहते ऐसे तो मत करवाई हाँ इज्जत के भागा बताई जा ना के कदी भागा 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 कौन काम रखा आई हो रामा मजा लेता हूँ ले ला मजा हो सुनतिया पहुनवा कद तब न मजा लेता रू देखी ना दुवरिया पर गइली सखी का कइली स जात